पाण महर आहियां। मुंहिंजी राइस पीरूकोट में आहे। मुंहिंजो भाउ रहंदो आहे घोटकी ज़िले में, सालिया महर घोटकी ज़िलो आहे ऐं तालुको ऐं सालिया महर आहे। उते रहियो हुयो तक़रीबन महीनो हुयो, पंहिंजे चाचे वटि आयो लाहौर मां मोटी। उते पंहिंजी घरवारी बि हुई, ॿार बि बच्चा बि हुआ उते। छा नालो अथई भाउ जो? उनजो शाहिद हुसैन नालो आहे। उनखे पहिरियों उन्हनि तशद कयो आहे, हुन सां विड़िया आहिनि। मुंहिंजो सौटु ऐं मुंहिंजो जेको आहे मुंहिंजे चाचीअ जो भाउ आहे, हिकिड़ो माइट जो भाउ आहे, सॻो बि न आहे, नूरदीन महर नालो अथसि, ठीकु आहे। ऐं मुंहिंजी जेकी आहे चाची पहिरियों अञा तशद ॾाढो कयो हूंदो आहे, विड़िया आहिनि घर में। मुंहिंजी मासीअ घर आहे, उते कोई बि न हुयो, सिर्फ़ु औरतां हुयूं घर में। उते को मासाद न हुयो, नंढो मासाद हुयो, उनखे बि माना तशद कयो, उनखे धका वका ॾिना। जेको आहे वरी पोइ उनखे मारे करे केमिकल वारो ज़हर ॾिनो अथऊं। पहिरियों आया आहियूं असां घोटकी खणी, उतो घोटकीअ रेफर कयो आहे असांजो सखर। जेको हिन वक़्तु अञा असांजी जेको आहे उहो कोमा में आहे, उहो एक्सीडेंट ते पियो आहे। जेको आहे आई जी सिंध, DRG सखर, SP घोटकी, SHO मीरपुर माथेलो, जेको आहे असांजी NC दाख़िल थियल आहे। हिन वक़्तु जेको आहे हिकु चकर निसार महर खे गिरफ़्तार कयो पुलिस ते। उहो गिरफ़्तार जेको आहे उन वरी पैसा ॾेई रवानो करे छॾियो। छा था चवणु चाहियो? असां IG सिंध खे था चऊं, DRG सखर, SP घोटकीअ खे अपील था कयूं असांजो इंक्वायरी करे जवाब जेके आहिनि असांजा उहे जेल जी कटोरी में हलनि। असांजो भाउ हिन वक़्तु बि इस्पातल में पियो आहे, मौत जे मुंहं में। ईअं उन्हनि खे न थियो आहे, हथूं असांजे उनजे मथां टोंका छॾाया, राति उन्हनि फेर कया पिस्टलनि जा घर में वेही नाम